स्टाफ रिपोर्टर जमशेद बदर सोहू جی ख़बर मूजिब पाकिस्तान पीपुल्स पार्टी जे अॻूणे एम एन ए सरदार याम अब्दुल करीम अॻूणे एम पी ए ऐं साबका वज़ीर मोहम्मद साजिद जोखियो जे एज़ाज़ में ग़ुलाम कादर कलमती तरफ़ां पीर बख़्श गोठ गगर फाटक ते इलेक्शनी मुहिम लाइ तकरीब कोठाई जंहिंमें मुक़ररनि चयो त पाकिस्तान पीपुल्स पाटी हिकु अवामी पाटी आहे पीपी हमेशह आवाम जी हॾ ॾोखी जमायत आहे अवाम जा ॾुख दर्द महसूसु कंदे आवामी फैलाउ बहबूद जा कमु कंदी आहे इनशाला पी पी कामयाबु थी करे घघर जे माण्हुनि लाइ मुख़्तलिफ़ स्कीमूं ऐं भलाई जा कमु कंदी तकरीब में पीपी पी एस सतासी जो सदर इमदाद जोखियो यूनियन काउंसिल पिपरी जो, जो चेयरमैन अज़मतुल्ला लुंड वाइस चेयरमैन अली मोहम्मद गबोल गुलाम मुस्ता समो ॿिया साण स गडोवा तकरीब के आख़िर में आयल मेहमान के तोहफ़े तौर सिंधी अजरक पारे व्या